जोहार साथी, कुड़माली डहर चैनल मान तोरा स्वागत आहे। आज हमरा जानब एहे जे कुड़मी कबीला महान जे जेठ मासक 13 दिने जे रोहन परब केसन करी मनावल जाक, आर एकर नेग नीति केसन, सेई नेग नीति कर लेखुने एहे वीडियो के बनावल गेला है। तोरा शेष तक को एहे वीडियो के देखबे है आर जानबे है जे हमरा रोहन परब केसन केसन धरने हमरा गाँव घरे मनात, कुड़मी कबीलाय एकर केसन महत्व। 12 मासक 13 परबक मध्ये एकटा इटा बेजाय बड़ो परब। तो तें तोरा देखा एहे वीडियो महान जे रोहन परब केसन मनावत आर एकर नेग केसन, तो एहे वीडियो महान देखा। ए जे रोहन परब हमरा एकर कुड़मी कबीला महान जेठ मासक 13 दिने मनावल जाय। तो इटने हमरा तो बुझेक दरकार आहे जे एहे जे रोहन कथाटा, रोहन कथाटाक माने हेले जे एहे जेठ मासक 13 दिन ले जे हमरा एकर कुड़मी कबीला माने चासीरा जे चास करेक तेहें बिहन बाढ़ावत। तो एहे जे बिहन माने जेठ मासक 13 दिन ले लेके अगहन संक्रांति तक खेत महान ए धान जेटा ओकरा कर खाए कर माने शस्य हकिन, जेटा ओकरा खाए के जीवन पुहा होला, बा जेटा ओकरा खोज करल हात। तो एहे जे धान, ए धान ओकरा कर जेठ मासक 13 दिन ले लेखुने अगहन संक्रांति तक रोहेन। तो एहे जे भागटा, माने जेठ मासक 13 दिन ले लेके अगहन संक्रांति, माने संक्रांति पर्यंत जे एहे जे समय अंतरालटा, ए समय अंतरालटा के कहा गेला थिक रोहन। आर जे एहे जे अगहनेक संक्रांतिक परे जे दिनटा जेठेक 12 तक को, सेटाके कहला थिक निरोहन, माने निही रोहन। एके एखन जेहेतु नामटा टुकु माने बदलाव आइला है, सेटा लगे कहत कि निरोन मास, लेकिन निरोन मास ना लगे, एकर नाम लगे निरोहन, माने अगहन संक्रांति से लेके जेठ मासक 12 दिन तक एखा खेते धान रोहेन नी, तें एके कहला थिक निरोहन। माने बछर दिन के एके दू भागे हमरा कुड़मी कबीला मान बाटला थी, सेटा एकर नाम है रोहेन आर निरोहेन। माने रोहेन माने हेले धान रोहेन खेत महान, आर निही रोहेन माने खेत महान धान निही रोहे। जेहेतु माने अपवाद स्वरूप जे निरोना धान काहू काहू करत, किंतु इटा बादे आवला है, आगू दिके नाई खेले। लेकिन ए जे कथार जेटा भाव, सेटा किंतु बुझा पड़ा जाय जे ओकरा बछर दिन के दुई भागे बाटल थिक, एकटा हे गेले रोहन, एकटा हे गेले निही रोहन। माने धान खेते नी रहले कथिक निरोहन, आर रहले कथिक रोहन। तो जेहेतु एकर परे हमरा एहे नेग के जानेक तेहें आगू दिके बढ़े। तो ए जे जेठ मासक 13 दिन, ए जे दिनटाय सबले पहिल जेटा नेग रहे, सेटा हे गेले जे घरे कर जे बयस्क माने मेहरारू आही, बेसी उमर एकर, ओय सबले पहिल काको कहा बोला नाय, किछु नाय, निजे भोरे उठे आर उठी खुने एकटा छाभा महान बा कोनो एकटा जायगा महान गोबर गोड़ी खुने आर आपन जे सिमना, जेटा कहा जाय घाट ढिढ़ा, घाट ढिढ़ाक परो बाड़ी को देथिक आर खामारो देथिक। तो एहे जे गोबर माने कोको दाग देवा, जेटा चारटी आंगुर, एरकम चारटी आंगुर के सटाई खुने आर एरकम गोबर लेत आर घाट ढिढ़ा भर्ती चारो दिके धारी धारी देथिक। एकर आलादा माने खामारेक पाचिरो देथिक आर बाड़ीक पाचिर महानो देथिक। ई दागटा देवेक एकटा पेछुई कारण आहे, जे हे चारटी आंगुरेक दाग, तो चारटी आंगुरेक दाग देवाक माने हे गेले जे जदि कोनो रकमे एकटी दाग काहू छुटे हेक, तो दोसरटी पूरा करतेक, जदि दोसरटी छुटी गेला हेक, तो तेसरटी पूरा करतेक। माने जे चारटा लाइन, चारटा चिन्हा गोटे ढिढ़ाटा महान देवा गेलेक, तो एहाटा पता पावा हेक जे हमरा एकटा पुराना धारणा हेक, पूर्वापुरुष हेक, ओकरा कहे हेला जे एहे रोहन दिन जते रकमेक नाना प्रकारेक जेटा माने जीव, ए जे विषाक्त जिनिस, साँप हेओक, खाखड़ा बिछा हेओक, आरो नाना रकमेक जे विषाक्त जिनिस, सेगिला किंतु से दिनकारा बाढ़ात। तो ओकरा एसन एकटा धारणा करला हात जे हे विषाक्त जिनिस जदि घार महान डाढ़ात, घार महान जदि सामात, आर सामाई गेले किंतु जीवनेक क्षति हेतेक, जीवनेक क्षति हेतेक। तें ओकरा ओह जिनिस गिला जाते घार महान निही समाता, तें हे घार बांधना स्वरूप, माने घार बांधनो कहा परा जाय, जे से दिन ओकरा भोरे उठी खुने ओह जे चारटी दाग गोबर एकर आंगुर महान देथी, इटाई किना हेबे जे हे जे विषाक्त जिनिस घार अनगा समात निही, ओकरा के टेकेक तेहें एसन करी के दाग देवा जाय। नाना प्रकारक विषाक्त जिनिस सेगिला किंतु रोहन दिन बाढ़ात। ई कथाटा हमरा कर गाँव घरे बा चारो दिके प्रचलन आहे जे रोहन दिन जतेक रकम विषाक्त जिनिस बाढ़ात आर जिहुड़ दिन समात। तो एहे जे दागटा, जेटा हमरा गोबरक दाग देहे, एकटु हमरा गौर करेक दरकार आहे, बुझेक दरकार आहे जे एहे दागटा रोहन ले लेके हमरा बांधना परब तक रहे, बांधना परब तक दागटा, माने ओकर जेटा, माने जेटा घार, जेटा हमरा बांधा गेले, बा जेटा एकटा कीड़ा देवा गेले कहा जाय पारे, तो एसन धरनेक दागटा हमरा कर बांधना परब तक रहे। तो हमरा देखे पाबो जे रोहिणेकर 13 दिन, जेटा हमरा जेठ मासेक 13 दिन रोहिण दिने दागटा देवाटा हमरा जिहुड़ पर्यंत पार करी जाय। माने एकटा पुरखालु कथा अनुयायी पावा जाय जे रोहिणेक 13 दिने विषाक्त जिनिस गिला बाहरात आर जिहुड़ दिने सामात, एसन कथा आहे। तो एहे जे रोहिण आर जिहुड़, माने जिहुड़ होई गेले आश्विन संक्रांत, आश्विन संक्रांत महान जिहुड़ परब हे, जेटा हमरा 12 मासेक 13 परब मध्ये एकटा परब हेके। तो एहे जे जिहुड़ परब दिन सामाहात, ताकर परे हेबेक बांदना परब। माने एहे जे नाना प्रकार जे विषाक्त जीव गिला जतना दिन बाहरे रहत, ततना दिन किंतु हमरा दाग टिके मेटाएक नी, एक गोबरक दाग टिके। तें हमरा एहे गोबरक दाग टिके एतना महत्व आहे। तारपरे जिहुड़ दिन जखन ओकरा समाय गेला, तखन फेर हमरा एहे जे बांदना परब भेलेक, सोरई परब भेलेक, तखन झाटा पोता करी खुने उ दाग टिके मेटावल जाय, माने ओकर काज शेष हेबेक। तो तें हमरा के ई दाग टी देवा दरकार आहे। इटी हमरा कर बेजाय माने शक्त आर हमरा माने गुणकारी दाग हेकी, इटिके हमरा के सबाई के देवा दरकार आहे। आर एकर नेग आहे जे एहे दागटा देवेक घड़ी जदि केउ टोकी देलतिक, ताहले किंतु ओकर एहे जे दाग देवाटा कामे आवतेक नी। आर जदि केउ नी टोकले थिक, तो किंतु ओकर दाग देवाटा सफल हेलेक, माने एकटा विशेष जोग बुझी के एहे दागटा देवा जाय। आर एहे दागटा देले किंतु विश्वास आहेन हमर लोके जे घार महान कोनो रकमे ए जे विषाक्त जिनिस समाता नी। तें एहे दागटा सबाइके देक दरकार आहे। इटा कोनो बारबिच नाइ के जे हमराक नहीं चले बा हमराक चले, इटा सबाइर जन्य के, कारण हमराक पूर्वापुरुष बहुत भाबी खुने एहे दागटा के ओकरा माने बाचल आहात। एसनो वैज्ञानिक मतो आहे जे गोबर जिनिसटा एसन एकटा जिनिस हेके जे जीवाणु के रोकेक, माने जीवाणु के माने वृद्धिटा ओके रोकेक, माने ओके आगू दिके बढ़ा देक नी। तें वैज्ञानिक मतो इटा एकटा जुक्ति मतो जिनिस जे गोबरे जे जायगाटा लिपि देवल जाय, सेटा जेटा दूषित जीवाणु सेला किंतु मरि जात। तो तें हमरा के ई दागटा सबाइके देक दरकार आहे। जाकर निहि चलन किंतु उटा कोनो कारणे छुटि गेला आहे, लेकिन उटाके धरा दरकार आहे। एकर बादे नियम आहे जे एहे जे हमरा घर आनगा लिपा लोरी करल परे किना करत, एहे जे घरे कर जेटी माने कोनो एकटी मेहरारू, बेसिक भागे बयस्क मेहरारू ही काजटा करत, एहे जे घरे कर जतेक हमरा नापा जोखाक जिनिस आहे, पेछिया होक, टोकी होक, पाई पइला होक, पुआ होक, बा डुभा होक, एरकम जिनिस के, जेना पेछिया आहे, तो पेछिया गिला के पहिल गोबर देई खुने सुथर करतिक, सुथर करल परे ओटा एकटु हाथ टेने देथिक, गुड़ी देथिक गोलमोल, गुड़ी देल परे ओटाक उपरे तीनटी सिंदूरक टीका देथिक, आर ओकराको सम्मान जगावथिक। एसन करी के टुपा को, टोकी को, ए जे डुभा आहे, ए जे पइला आहे, कुआ आहे, सभे गिलिन के धोई धाई के साफ करी के सुथर करी खुने ओटा देथिक गुड़ी, आर गुड़ी देर परे तीनटी सिंदूरक टीका देथिक। तो एहे जे विधान, इटा बुझा परा जाय जे एहे जे नाप जोखक जेला जिनिस, सेलाको सम्मान देवेक तेहे, ओकराको से दिन करा, माने सौंदर्यकरण, जेटा कथी साफ सुथर करी खुने, ओकरो सेवरन करा जाय। इटा भूत पीड़ा महान राखी खुने ए जिनिस गिला करत। एकर परे नेग आहे जे, ए जे घरे कर जे हारुहा आहे के, जे चास बाड़ी काज करे, ओइन किंतु नोआक थिनले कामाई खुने आवताक, कामाई के साफ सुथर हेताक, आर सिनाले जाताक, आर एकटा जे धोती, इटा कोनो माने दरकार नेखे जे नवा धोतिये चाही, पुराना धोतिये साफ सुथर करी खुने, काची खुने, ओटा पिंधी खुने आवे, आर I खुने जे घारेक जे बिटा, एखन जातु बिटाक प्रचलन टु कम हेला है, लेकिन ए जे बिहन बिटा, सेई बिहन बिटाटाके ओइ सेदिन करा खोले तेलेक, आर खोली खुने ओहटाले 5 मुठा हेवोक, 9 मुठा हेवोक, धान बाइर करे तेलाक, एकटा डुभा महान हेवोक, बा एकटा टोकी महान हेवोक, बाइर करी खुने, आर ओह धानटा सबले पहिले अपन निजे भूत पीढ़ा, ओ भूत पीढ़ा मान एक मुठा देइ तेलेक, आर अपन पूर्वा पुरुष के शरण नेहर करी खुने, बिहन बाइर तेलाक, आर सेटा लेइ खुने, जहाला ग्राम थान, ग्राम थानो जाएक विधान आएक, जे भूत पीढ़ा देल परे, और लेके जहाला ग्राम थान, ग्राम थाने जाई खुने उहाँ बिहन देइ तेलथिक, आर ग्राम बसमता के जगाइ तेलथिक, आर ताकर तोल, जे अपन निजेक जे खेत, से खेत मान जाइतला, आर जाई खुने, ओ जे किछु दूर कोड़ी खुने, संगे एकटा कोदारु राखइतला, आर ओ जे लेगेक जेटा ढबटा, सेटा किन्तु माथाटा ओके लेगे तेलथिक, आर ढापाई खुने लेगेतला। तो डुभा होक, चाहे टोकी होक, लेई खुने जहा एला, आर एखनो जात, एखनो सब, माने जतेक चासी आहात, सबाई, माने रोहन दिन, एहे बीच बिहन बढ़ावत। तो तें एहे जे बीच पुन्हा, एकर नाम आहे बीच पुन्हा, रोहन टाकर आरेक नाम हेले सेटा हेले बीच पुन्हा, माने बीच के माने बढ़ावल जाय, एहे जे धान हेले बीच के बढ़ावल होती। तो खेत गेल परे खेते ओठिन करा किछु दूर कोड़ी खुने, ओठिन बिहनटा छिटला, आ छिटल परे ओठिन करा नमक करले थिक, बसमता माई के मनावले थिक, आर मनाई खुने, फेर घुरी खुने आवला। आर हे जायक घड़ी बा आवेक घड़ी कोनो रकम काकरो संग कोनो কথাবার্তা करत नी। इटा किन्तु माने एकान्त भावे काजटा करा जाय। तो इटा हले एकटा नेग। एकर परे आरो नेग किना है ना, सेई दिन से हे जे हमराकर मड़ामड़ी हेल परे माने नीम तिनोई खायक शुरू हेबेक, उचरन हेबेक, तो सेटा किन्तु से दिनकारा बंद हो जाय। माने रोहिन दिन से एहे जे नीम तिनोई खायकर बारुन आय, से दिन से आर बीच पुन्ना बेराई गेलेक, माने आर नीम तिनोई चलतेक नी। आर किना नियम आय जे सेई दिनकारा सांझेक बेरी प्राय घर महान रोहन पूजा हेबेक। एहे जे पेरुआ होक बा पाठी छवा होक, भेड़ा होक, हाँस होक, नाना रकमेर जिनिस, पाहुड़, और भूत पीड़ा मान, माने अपन पूर्वापुरुष के स्मरण करी खुने ओखराक डहरे जाते भालोभावे चले पारिये, सेई आशीष कामना लेई खुने ओह भूत पीड़ा महान एरकम पाहुड़ के फूल जल देई खुने बलि देवेकर सिरस्ता आहे। एकर परे आर किना नियम आहे जे एहे दिन आषाढ़ी फर खायकर विधान आहे, जे एहे फरटी यदि खावा जाय ताहले किन्तु एहे जे चाषबास जे हमरा पेशा आहे कि एहे पेशाटा जेटा हमरा करिये, एहाटे हमरा नाना प्रकारेकर जे एहे जे खेत गोट माने गेले माने हार महान बा कोदार महान बा चलाधरा करते यदि कोनो रकम घाव घोस हेई गेले तो घावटी भदकतेक नी बा घावटी आगु दिके बाढ़तेक नी, तें माने पूर्वापुरुष एकटा ठाननी बा एकटा देखावल डहर, एहे डहर महान पता पावा है जे एहे फरटी यदि खावा जाय तो जेटा कथी माने सेप्टिक, जेटा कथी कुड़माली में कथी घाव भदका, एटा किन्तु हमराकर हेक नी। तो तें हमराकर एहे जेठ मासेक 13 दिन माने रोहन दिन हमराके किन्तु एहे आषाढ़ी फर खायकर विधान आहेक, आ एटी हमरा सबाय खात, एटी घर गोष्ठी के खावा थिक, जेहेतु यदि केउ घरे नाय रहय तो किन्तु जे तिनोटा रांधत से तिनोटा महानो फरटीके मेशाल जाय। आर जायगा अनुযায়ী यदि फर निहि पावा जाय ताहले पातटी खावालेও किन्तु गुणटा किछु पावाय। तो तें फर नी हेले पातो खात सेदिनकारा, सेजন্য एके कला थिक आषाढ़ी फर बा रोहन फरो एके नाम देवा जाय जे रोहन फर खाले है कि नी। तो एसन धरनेर जे विधान जे हमरा माने पूर्वापुरुष निखा जे बनाई गेला हात, इटार जन्य ओखराके बेजाय साबास देबेन जे ओखराके देखावल डहर आजो तड़िक मिछा हेबे पारेक नी, आर ओह गुणटा आज हमरा एखनो पावे है। आर इटा में किना नियम आहे जे सांझ बेला घरेकर जे बेटी छुआ, जरा छोट छोट बेटी छुआ, ओखरा टोकी टुपा लेई खुने जात, आर आपन सीमना छाड़ी के, माने आपन खेत छाड़ा दोसर खेत ले, दोसर खेतेक जे बिहन गाड़ी, से बिहन गाड़ी से माने रोहन माटी, ओके कथी, माटी उठाई के आनत, सेटा कथी रोहन माटी। इटा अनेक बेराय नेग आहे जे केउ जिसे टकथिक नी, आर केउ जिसे हासावथिक नी, तें इटा एकांत भावे लेई खुने आवत। आर सेई रोहन माटी जेटा लेई खुने आवत, सेई रोहन माटी खुने आनी खुने सबले पहिल गाँव ए जे घरेकर भूत पीढ़ा, और भूत पीढ़ा मान आनी के राखी देथिक, आर राखल परे उटाके सांझ बेला मुँह अंधराक समय टेंग हाथ धोई खुने घरेक कोनो बेड़ा चुआय, घरेकर तीनटा कोनाय, माने भाड़ार कोनाटा बाद देई खुने तीनटा कोनाय, भाड़ार कोना हले कि हेटा, जेटा हमरा उत्तर पश्चिम कोना कहियो, एहे कोनाटा बाद देई के तीनटा कोना महान एहे रोहन माटी को ढेला के राखथिक, ताकि ऊपर दिगेलो जाते कोनो जीव, विषाक्त जीव, माने जीव प्रवेश नी करे, ताके रोके तेहे एसन माटी के देवा जाय। आर ई रोहन माटीटा कर आरो काज आहे जे कोनो भी पूजा पासा हमरा के नेगाचारी मते कबिला प्रथागत नियम अनुযায়ী हेले एहे माटीटा कर टीका लेत बा एहे माटीटा कर टीका देई खुने काजटा करत। आर ई माटीटा कर नियम किना आहे जे भेसुर भुआसिन जेटा छुआत नाता, सेई नाताटा यदि छुआई गेला ओ समये मानले सांझ बेला बा सांझ महान या जे समयटा सिनाय माने जोखा नी पावा जाय, एसन समय यदि छुआई जात ताहले किन्तु एहे माटीटाके एकटुकु माने चाटी लेत तो ओकर छुआतटा चले जाय। एसन एकटा धारणा है। तो ए जे माटीटा एकर आरो माने गुण पावा है जे कोनो रकम विषाक्त जिनिस जीवे यदि काटी देथिक कोनो भी घरेकर लोक के, तो हम माटीटा किन्तु एकटु घोंसी देले कहत नाकि जे एकर विषटाके प्रभावटाके कम करि देय। एसनो एकटा धारणा है। माने हे जे जोगटा, ए जोगटाके दाम हेके। हे जे जोग, रोहन जोग, रोहना जोग, जे रोहना बतर, एटा कल गेला थिक। तो रोहन जेठ मासेक 13 दिने शुरू होइके 7 दिन तड़िक इटा मनावल जाय, जेटा कथी माने 13 से लेके 20 तक, जेटा 20 तक, माने 7 दिन रोहनटा रहेक। आर एहे बतरे हमराकर जेटा बिहन चासाक, से बिहनटा एहे बतरे देथिक। से जन्य कथी रोहना बतर। एहे आगु बाटे पाता पावा है, या एखनो पाता पावा है, जे रोहन दिन टुएक आधाक यदि पानी हेलेक तो हेलेक, आर नाहि तो तखन थेके 20 दिन पर्यन्त, माने 7 दिन, जेटा बिहना बतर, एहे बतने किन्तु आगु दिके पानी नी हेबे हेले। एसन एकटा माने पता पाबा एक बा धारणा पूर्वापुरुष जाला बुढ़ा पुरखा ओकरा कहे है जे रोहिना बतरे हमरा पानी कमे हेबे हेले, नाही बराबर हेबे हेले, हेबे हेले किन्तु कम। माने एसन एकटा बतर ओकरा माने बाइर करल रहत बा ओकरा ठानी के राखल रहत जे बतर टाइम बिहन बीज देले किन्तु हमरा बिहन नष्ट नी हेबे आर जिनिसटा माने सम्भला भावे पोंगाई खुने उठे। तो एसन जे रोहिना बतर, ई बतरटा हमरा कर आय रहला हेक, एह जेठ मासेक 13 दिने। तो जतेक चासीरा आया, तोरा से नेहोर आहेक जे रोहिना बतरे तोरा बिहन दा हेक, आर रोहिन दिने बिहन बेराबा। एखन एकटा धारणा बनी गेला हेक जे अक्षय तृतीया, जेटा कथी चंदन जात्रा, एह जात्रा महानो कोनो कोनो जायगा महान पता पाबा हेक जे चासीरा बिहन बीज बेरावत। लेकिन हमरा कुर्मी कबिला महान हमरा देखे पाबो जे आगु दिके कतनो आगु दिके जावा जाय, किन्तु हमरा अक्षय तृतीया बा चंदन जात्राय हमरा को बिहन बेरावत नी। हमरा माने ई दिनटाके सठिक करा गेला है। 12 मासे 13 परबक मध्ये एकटा परब हेके, एह जेठ मासे 13 दिने रोहन परब। एठिने हमरा एकर नाम के बीज पुन्हा, माने बीज के बाढ़ाई के हमरा पुण्यक काज करियो, बीज बिहन खेते देई खुना हमरा पुण्यक काज करियो, तें एके कहला कि बीज पुन्हा। तो बाकी दिन जदि हमरा बेरा है, तो हमरा के टुकु बुझेक दरकार है, मगज ठानेक दरकार है, जे हमरा कर अक्षय तृतीया बा चंदन जात्राय कुर्मी कबिला कर बिहन बेराय कर, बीज बेराय कर विधान नाय खेक। जेहेतु इटा हमरा कर एकटा संक्रमण कालेक दौरान इटा समय गेला है, इटा के हमरा के टुकु बुझे कर आर जाने कर दरकार है। एकर परे आरो तीना नियम पाबा है, ये जे कठर गाछ मान जे कठर फरे, ते कठरो हमरा कुर्मी कबिलाय माने रोहिणक आगु खात नी। कतेक जायगाय नियम पावालेक जे कठर जेटा हमरा खाए सेटा किन्तु रोहिण दिन शुरू करिए। माने रोहिण दिन प्राय घरे जहाँ जेहेतु केउ माछ मांस नी करे पारला या कोनो प्रकार जदि नी हेलेक तो किन्तु कठर तीनोई ओकरा अवश्य करता। आर सेई कठर तीनोई और सेदिनकार खाए कर उचरण हेबेक। तो ई कठर फट्टाको जिया राखेक तेहें आर डाँठावेक तेहें हमरा कर एकटा विधान आहे। जसन कि चैत परबे फलहार ना पाइराले किन्तु आम हमरा कबिलाय खात नी। तो तेसने एहटाও जे रोहिणे 13 दिन ना हेले किन्तु कठर खाए कर विधान नाय खेक। तो एसन करी जे हमरा जे कबिला महान जे प्रथा आहे, खूब सुन्दर आहे, जेटा हमरा टुकु बुझे पारा दरकार आहे। बुझले हमरा पारब जे हमरा कबिला केतना महान है कि, आर इटा के हमरा के जियाक दरकार आहे। एकदम निष्ठ जाके कहा जाय, सेई परंपरा हमरा के आही, हमरा जतेक गुलाने परब आही, प्राय गुलिन एक दुई एकटा बात देखुने, ना तो सभे परब गुलिन हमरा धान से जुड़ित आही। कारण छोटनागपुर पठार जेटा, सेटा किन्तु धानी जायगा, आर हे जायगा महान धानेकेरे चाष पहिल पावा जाय, इटा कथाटा सम्भवतः सबले पहिल ओकरा ए धाने पावल हात ए जायगाटा महान। तो तें सबाई से नेहोर रहतेक जे तोहरा अपन कबिला के जाना हाक आर कबिलाक नेग नीति नियम के चिन्हा हाक आर आगू बढ़ा। तोहरा के एह वीडियो कैसन लागलो हन, लाइक कमेंट बतावे। तोहरा के नेहोर आहे जे हमर है यूट्यूब चैनल कुड़माली डहर के सब्सक्राइब करबे है आर एसन धरने कर नवा नवा वीडियो पावेक तेहें, ततला ततली वीडियो पावेक तेहें हमर है चैनल के सब्सक्राइब करबे है आर घंटी दबावे है। तोहरा सभी के जोहार, धन्यवाद।